बैठल बा ए पर मत बैठा सब पुअरा पर बैठा से तोड़ देबा सा त हमरा बता ना चलो हट टूट जाई त हमर बच्चा ने के दिक्कत हो जाई के कर हऊ हमारे फुलवानी खातिर बनी आई है बढ़िया ना खाने ले जाए ना तो बेटा ना रखे ना रह दे डाल रखे ना कोई जगह तो चिल्ला लगी आओ तो समय का तब लेके जाई कहां का अरे कहां गई ई नहीं लाल अब ना बाहर छटकाले को हो हां कोरोना का समय में देखबे ना कोई अरे क्या है दसो ना तो मछली मारे मछरी मारे वाला से जाते ना मछली मारे तू नहीं गेले हमारे तू नहीं गेले हमारे तू नहीं खाले का मछरी हां ये ना खाना खाने ना का खाले मीट रोज खाले रे हैं के बनावेला के बनावेला माई कौन सी का है कौन सी का मुर्गा की और खसी का खासी की कोई कोई बन कहियो कहियो काल परसों ले बने लग बच के आवेला तौने का मत से धुरिया रगर धुरिया कहीं कर रगरता ले बैठे जो वीडियो बनाओ ना नहीं बनावे ले नहीं ना तो बनाऊ ना का बनैबे का बनैबे खाना बना लेला वीडियो बना खाना बनावे ले हाँ का बनावे ले दाल भात सब्जी बनावे ले पढ़े ले नहीं पढ़े ना दो एक में हाँ आ खानो बना ले बना के अपने लेके जाले का खानवा हैं हाँ ऊपरा मुड़िया करके बोलू ऊपरा करके बोलू एक वीडियो हैं पढ़े ले हाँ कौन क्लास में मंदिर में शिशु मंदिर में तो शिशु मंदिर में कौन क्लास में हैं कहाँ दहाज के हैं अरे कौन क्लास में पढ़े ले कौन क्लास में कौन क्लास में एक में अभी एके में पढ़े ले रे को साल को भइले 10 साल 10 साल को भइला कहता के एक क्लास में पढ़ी ना एक 10 साल को हो गई तू एक क्लास में काहे पढ़े ले एक पेपर देते